कहने बारी रे का रे जब देखो तहर चेहरे लटकर रहेला हैं जब से बियाह क के लियल बनू तब से करी है दशा बाटे का बात बाटे मुंह लटकौले बाड़ू चेहरा गिरौले बाड़ू कुछ बात बा बड़का बात बाटे। बड़का बात बा बटले नु बा कौन बात बा रे क्या बात बा बहुत बड़का बात बाटे। हमार बिया बोका से हो गइल बा। बोका से तोर बियाह हो गइल बा कहां बा बोका रे अपने आप के बोका से कौन समझ तरा का माने हम बोका बानी बटले ना बड़ो आय कैसे हम बोका बानी कैसे बोका बनी ये भगवान इहो हुलिया हवे हई दाढ़ी इतना बड़ रख के कोई देखे तो का कही तोरी दादी मोर हई दाढ़ी पजा तरू हे पजई हमत जान तरी कहां दाढ़ी बनवले बानी कि कोनो लड़की हमारे पर लाइन ना मरी हो ससुरी है लड़की लाइन ने मेरी ससुरी मना नीमन का बड़ा ना दाढ़ी पाक गइल बा आगे का बुझाता का बे चार लड़का का बाऊ बन गल बड़ा। जाए दे दुनिया कुछ भी कहो लेकिन तोरा वैसे ना कहे के चाहिए कम से कम तोर हम पति नहीं तो हमके बोका बनेबू तू तो पूरा गाँव में बोका बनावे लगी तो हम लागब हर वहाँ करे। अरे हम तो घर में बोका कहत हई बहरे जाके थोड़ी ना कहत हई बोका बहरी कह तो पूरा हंगामा हो जाई तब तो मौजे लेवे लगी हम स्कूल नीके ना रही ए जा जवन कुछ कहली तो कहली लेकिन बाद में कब बहरी कुछ कहिए मत समझ गईली ना आ तनी करी खुशहाली ले छारा बाप देखिए तो मुरझाइल बा फूल लेका सुखाइल बटे अब हम का करी मलाई मक्खन मत लगाई ठीक बानू तेल लगाई ना होटी ओने हटी हम फकराइन गम कतनी कि हमके धकेला तरी बोका फकरा हिने ना गम कलन कौन सेंट पेंट लेखा गम कलन बुझाला के हम सेंट मार कर गम गमा तड़ा तो के अपना भीरी चिपका ली मुंड बना के योनी ही कि कुछ गप सड़का लड़ाई कुछ बतियाई हैं दिमाग खराब कर दल राम करबू मारबे थप्पड़ उठियाज आज के बाद हिम्मत हो गइल बा हमरा के मारत रहो अगर घर लगे न तारे को करम बाकी ना छोड़म बता दे थई ते बाकी कुछ छोड़ले बड़ी कि छोड़बी अभी तो बहुत कुछ छोड़े भाई कुछ कइले हई अभी तक ले कुछ नहीं कि कली सुकर मनावा कुछ कइले रहती त अबे दूदू को मुनमुनवा खेलता स लेकिन कुछ करही ना देली हमरा के बड़ा मुझसे का करे यार बड़ा ने चिनमुनवा के खेलई बनू कभी लालसा पूरा ना होखी पूरा देखी हो एक दिन कहियो मुंड बनाल लो तब हम तोहके बताई नो अब जब घी सोझंगुरी से ना निकलेला ना त तनी टंगुरी टेढ़ क देल जाला हमरो जइया मुंड बनल ना तो वही दिन पूछ दे हम सुधरिया जइबो तू कुछ भी अब तो हाथ गोड़ जो है बनाई या बड़ियाई सुहाग रात मनाई तब समझ में आई ये तरह तो समझ में आवत नहीं देखो तनी कैसे आके छू देवलो अभी दिन के बात बा अभी रात के बात रहित न अरे हट ना कहतनी हमरा कपार पे से थोड़ा हम कपार पे बानी अरे भागनी मार के फोड़ फाड़ दे मैंने बता दई मारा तो बीमार कमार भी रे तू जानते ना हमरा के फेंक मार के घबरो मत बहुत जल्दी आई हम हां टेंशन मत ले तू भाई नीचवा कोई है ये नहीं खे हमारा लगा तो सब ऊपरे बा का बाप रे बाप बड़ा घाम में लगा हां कहां घर होता है हो कौची कहां घर हो कहां घर हो हां आइल बनी हम अपन बहनियौरा अच्छा सरावा तू हां जा जा अपन बहन के रसगुल्ला खियाव खिसियाइल बड़ी जाके मनाबो इकनी नीचे बा केहू नहीं खे तार बहनिया ऊपर बिया अच्छा ठीक बा जाता नहीं बढ़िया से मना दी हो ठीक बा हमार पता नहीं तोरक गोल बिया प्रणाम खुश रह भुला गई रही तनी भगवान बनौले रहस जल्दी तार बिया होखो दो चार गो लोग लइका होइयो से तबे ना हमको फूफा कहियो सो ना चली ठीक है कहतनी जय दी बढ़िया से ठीक बा जब देखा तब एकदम परेशानी कर रखले रहलन कहतनी हट जा यहां से ने मार के फोड़ दूं तार कपार की पार ना समझ में आवता है बाप रे बाप काहे इतना खिसियाल बड़ू हो तू तू चिन्हत नहीं को हमके
चिन्हत तो बानी। इतना जल्दी भुला जेबू हम तो सोचलहु ना रही। बताओ नहीं कुछ चिन्हत? और चिन्हत आनी लेकिन कैसे कैसे? कैसे अरे ये पूछा कि हम कैसे आई जी के बाद आ गई नहीं कहतलू कैसे? हाँ वो मतलब शॉर्ट खा के नहीं उहे कहतनी कैसे ही लह जे। अरे पता लगाओ तो लगत हम कहाँ ना जिम तारा खाती। और सुनो ना एगो मोटे खुना दी भेटाई रहल ह ऊपर छता पर न कहता कहाँ आइल बड़ो हम कहीं आइल बनी बहनी औरा। अच्छा मिलिल ह हाँ मिलिल ह कौची? मिलन ह चल गेला नीचे ऊ हम आगु नी छत पर कहता कि जा अपन बहनी के मनाओ। तो वे न रहल हमर मर्द और के रहल ह कुछ बोलला सुना नु। बाप रे बाप होइसा ना बूढ़ बुजुर्ग के तार शादी भइल बा हो। ऐसे न रातों दिन तो परेशाने न रहतानी। हम तो सोचलहु ना रही कब सपना में कि तार होइसा न बूढ़ बुजुर्ग के आदमी से शादी होई। उ बूढ़ न बा हो ओकर दाढ़ी पाकल बा। पता नहीं का देख के माई बाबू कर दिलन न खाली का धन दौलत देख के कर दिलन नहीं सुना? बढ़िया बा लइका। देखो केहू आई कह दिया कि हमार भाई हो भाई भाई हमरा पता बचा लिया हमरा के। हम नीचे कहले हनी कि बहनी और आइल बनी। ठीक बाटे। ठीक बा नीचवा कोई ना देखला सका। नीचे कोई ना रहल हो। अच्छा अच्छा बड़ा गर्मी होता हो पंखा उंखा नहीं खे ना। और लाइट कटल का सुबह ही से। अच्छा लाइन कटल बा। देखो कुछ कहबू ना लेकिन हमारा हौ दिनवा याद आवता जब कुंवार में रहू तो कितना हमनी के एक संगे मिलन होत रहे बात बतियावत रही जा जाके पार्क में बैठ के। अब उ दिन कहाँ आई? सही कहतला कहाँ आई वही समय भाग जाए के चाहत रहल ह। उ तो तारा नियन आदमी बा कि हमारा छाती पर मूंग नियन दाल दर के आ गइल ओइ जगह बा। लेकिन देख लो तारा का हम पता लगावत आ गइल बानी। भले तार बियाह होकरा से भइल बा लेकिन प्यार हम आजो दिन होता ने करी ना। हाँ वो तो कोई ना होकर से प्यार करने का अभी तक जब से बियाह करके आली तब से को कि अपना भेरी आया ना दिले हई। ना आवे दिले हड़ू बिल्कुल ना। बहुत बढ़िया कइले हड़ू। अभी झगड़ा करत कहते चुनमुनवा मुनमुनवा के हम खिलाइम देख ना ना लीजिए। हमार चुनमुनवा मुनमुनवा खेलैया हो ओकर काहे के खेलेबू? बूढ़ बा त बूढ़े ना होई हम जवान बे त जवान जवान लइका होइया सा। बोका लेखा दाढ़ी रख ले देखा नहीं ख कैसन लगत रहले तुम मन कर तो छोड़ के भागिए जाई। करे जा ताकि बड़ा खिसियाइल नियन लागत हो। हम आगल बन तब खिसियले बड़ू हो तनी हंसता। तू अगर बड़ तो खिसियाल थोड़ी हम तो ओकरा ऊपर खिसिया रहनी। खिसियले कि ना? ठीक बा तब का विचार बनता? क्या विचार? अब देखो माने होता ना दूर से हम आइल बनी कुछ सोच के आइल बनी हम तारा कहा। अरे तो औतना दूर से आल बड़ो भी तो बुझाता क्या महीने चल जीबो रह 2-4 दिन रह। हम जाए नहीं खी आई। हाँ। हम तारा से प्यार मोहब्बत करे आइल बनी। तो अभी रहे के बानू तू जो दिन कहबू तो दिन हम कर रहम। हाँ तभी आराम से रुक रह काहे के टेंशन लेत हो आज घर ही पे बाटे काम धंधा में नहीं गइल। कल भेज देना काम पर उनका रखे भेज देम सुबह ही। भेज देबू ना? हाँ कदम निकल ले बोका हेने से दिन भर काम मन ना के कर। रूम में पैक हो जाए के। ठीक बा जब पैक हो जाए के तो बड़ा मजा आई ना। खाली हम रहम तू रहबू बस कोई रहबे ना करी। एगो काम करे के तारा खातिर एकर में न लेके आइल बानी हरी हरी चूड़ी ना जानलू। पहले मानी बे तो वो कर ना पहले बड़ू ई हम ना लेके आइल बानी हो। जब अपना भाई से ना मानी नो तो आज बरियाई मनाई बोकरा के करी माई के दम हमरा के डाह के रख देले बिया। कहियो मन से बोलत नहीं खी पता ना ओकरा दिलवा में का चलता। हमरा प्रति ओकरा दिल में नफरत भर गइल बा। आज पूरा नफरत निकाल के रहब कोनो असर कसर ना छोड़ब। निकाला ना जल्दी से कल से देखे खातिर उतावला फल पानी। ए सोना का हम तारा खातिर न एगो चूड़ी लेके आइल बानी न एगो मंगलसूत्र लेके आइल बानी आ एगो सिंदूर के डिबिया लेके आइल बानी आ हई कुल मैं ओकरा नाम के बा न निकाल के मैं फेंक दो। अरे निकाल गड़ही में फेंक दे। सोना सोना कहता एकर मतलब एकर भाई ना हो ई लवर है ई तबा। नो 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 हमारा नाम तो पहिले बा। सुंदर बटे तो हम जानत नहीं तारा पसंद के देखली नहीं यार हमरा हमरा के पेन हइले न रही तारा की ये मुझे जा कुछ ना किनेला ना किनेला ना हम भाई न तारा के यही तरह न बहिनी के ध के नाता आप आवत रहम। ठीक बा हो बहनी के धो के नाता आ रोज लगई है आके जघाटा। ओ भे नहीं कुल बात हमरा बुझाता। प्रणाम
को हाली प्रणाम करब को हाली प्रणाम करब ही तो हो जबे प्रणाम कइले रहबे दीदिया बता दीदिया कहता हम आइल बानी बहनी औरा तो हम कमी हमर सार हो हम तार सार हई ए भाई बा ना मामी के लइका ना हां तोर मामी के लइका हो हां आ तो कहता कि हमारा नाम के पहिरो ओकरा नाम के हटा दो ऊ ना ए, माई के रहे त लेकाई रही ए भगवान माई मोल बात सुन लेल बनी कान से सार कहीं का दिल में बस गइल बा एगो बात एकदम हेजा तक धंस गइल बा भर था जहिया से आइल बिया तहिया से मुंह लटकवले रहत रहलियो एकर यार के आवत रहल भातार के तो भुला गइल रहलियो हमरा के आज तक ले सुहाग रात ना मना में दलो ए ही तो भाग गइल त मुंह आदे सोच ले जानत नहीं खे हां भगबो भाग दिबो है ना सरवा लुकोबे है ना आउ ना तो देख लो उल्टा धास दे होश में हो जइबो ना आई और भाई मारब सार पहिता जानते नहीं खा हमरा के कहा तार माई के 76 हो खेला करो जब ये कु खेला खेले के रहे नजरे मिजार पटवले रहलू तो बियाह के झूठे के नहीं जाइलू हां हम एकरा के टच करत रही आ बुझा त कि करंट लागता सरवा बड़ी तेज 1000 के झटका लागता एक और त फटका लागता छोट बतिया बुझाता कि ये एकर भाता रही मंगिया टिकले बा एकर कहता नहीं मामी के लइका हो देखो उल्टा सीधा मत बोली माई का मामी का लइका रे यार सब तोर मामी का लइकन कम छीन ले बानी गोलुआ मोलुआ रे भगबा ही तो देखा तो ना धकेल देब ना कि पाछे में खेल देबो ए भैया देखा ज्यादा गलती हो गई गलती हो गेल वही तवा गलती हो गइल हड्डियां टूट जाई नैहर में छूट के खेला खेलल तो ससुरा में आल जरूरी रहल सब कुछ के जानवाल जरूरी रहल कुछ करबो लेकिन झूठे खाना खइबो हाँ तो कुछ हो जाई लेकिन तहरा गाड़ी में डंटा ठेलैबे करी हाँ no, no, no. छोड़ दीजिए पहले से सुहाग रत मन गई त काज मना हमरा पेच परवाह नहीं ख बांध ही त अपन गार बरियार क ल न त घर ला देखिए बहुत हो गई ठीक है बहुत नहीं घंटा हो गेल रे बहुत का हो गेल रे मार के आदब जानते नहीं को हमरा के तो सारा बात नहीं जब तक दुनु को भाग से नहीं जाले हम ना रखो बेकार के तुलिया के जो लिया के जो हम मुजिया गल बनी हम मुजिया गल बनी थोड़ा से चलो सरवा बड़ी मार ऐसन 76 खेल खल मेहरा रख के का हो जे ना रे बसन बोका ना मत रह बाबू इस साला मार के हाथ कर तू दला चल जल्दी भाग रे बाबू रे बाबू भैया निकल अब तारा घर हम ना आइब कबो भाई बेगिया ने बेगिया चल बैग से छोड़ अरे बैग ले धर बैग ले दे ले थरवा